नाच का दीवाना रहल। अहिराने में आइल हल नाच। अहिराने में नाच आइल बा लड़का। अब इन 2-4 दिन का शादी भइल रहल। बेड पर से कूद गयल अपने मेहरारू के लगे से। अब बेड पर से कूद के छटक गल। मेहरारूआ जाए के कलैया पकड़लस। खलस कहो इतनी रतिया के तो के कौन बीमारी पकड़ ललस। तब वो लड़का बतौले बा का हो। धुक बाजा बाजे लायर गोर कलई का नाचला। धुक बाजा बाजे लायर गोर कलई का नाचला। हम नाच देखे जाई ओही रे आही रानावा। हम नाच देखे जाई ओही रे आही रानावा। हम नाच देखे जाई ओही रे आही कावा ने कारणवा भौजी घर भाई में बोलावेलू। कावाने कारणवा भौजी घर भाई में बोलावेलू। कारणवा कौने ना हई कारणवा कौने ना बंद कर देलू कवाड़िया। कारणवा कौने ना क्या बात है। बंद कर देलू मास्टर साहब बड़ा बढ़िया गीत बजौलन। कौनो भौजाई अपने देवरे के सब मजाक कैले बा। का कहत बा ए कावाने कारणवा भौजी घर भाई में बोलावेलू। कावाने कारणवा भौजी घर भाई में बोलावेलू। कारणवा कौने ना हई कारणवा कौने ना बंद कर देलू कवाड़िया। कारणवा कौने ना बहुत अच्छे। मास्टर साहब का ए कावाने कारणवा भौजी घर भाई में बोलावेलू। कावाने कारणवा भौजी घर भाई में बोलावेलू। कारणवा कौने ना हई कारणवा कौने ना बंद कर देलू कवाड़िया। कारणवा कौने ना भौजाई जवाब दहले बा। कहत बा बतावत बा शिव मंगल पाल शरियापुर के धरती से सम्मान के बाबूजी के बहुत बहुत प्रणाम। कहना बा हाँ सही बोलाई के देवरू घर भाई में बोलाइला। हाँ सही बोलाई के देवरू घर भाई में बोलाइला। खेलाई हो खातिर हई खेलाई हो